गोपाल कूल ओगाल महिमा दोल गोविंदर जेते विधि मते सीना चारि विंश भाई माने हेले कमेल दोल यात्रा करबाकू कले अनुकूल मथुरा गोपाल आसी गोपरे मिलिले गोपर गोपाल देखी ओगाल पूछिले सुन तुम्भे भाई माने पचार ओगाल कि रूपे गोपरे तुम्भे करुअछ दोल रूपे जे कुंभ गोटी करिब बंदाण नवतनु शिखरे जे बाउंगी विधान केते फल आनी पुणी कुंभरे मंडिब केउ नक्षत्र को धरी यात्रा आरंभिब कुंभ गोटी केते बेले बुड़ाइब भाई केउ गोपी क्षीर नेई बंदाइब जाई केते बेले बाड़ी धरी करी अनुकूल केते बेले सिंगार हब करिब गोठर सीना भेदा भेद नाही दोल यात्रा विधान को कही बुझाई मघाना में नक्षत्र जे मूल भेद सेही चंद्रकर्म घेनी सीना उपजी अछई प्रथम जे कुंभ गोटी वेदमती दिले पंचकला ऋषि जे कुंभ को भी आइले हरि पासे क्षीर जल मध्यरे किशोरी अष्टचंडी काई मध्य स्थापित करी महामाई नामेण सिंदूर चुआ चंदन लेपिब कालिका नामर एमंत करीन विधि कुंभ घेनी जीव अष्टचंडी नाम धरी जल पुराइब जल घेनी आसीन जे देव सिंह नाद झोटिले पिबार बेले गोपाल गोविंद पूजा सारी बाड़ी धरी अनुकूल करी अच्युत बोलई दोष न धर मोहरी सुन हे गोपाल भाई पचारुछि मुहि गोटी गोटी करी मोते देव जे बुझाई बहुत दिन मने रही अछि मोर गोपालर केते बेश कहिब सभार केउ केउ बेश हेले हुअते बाहर केते गोटी बेश पूर्ण हुए शरीर गोपाल कुलर नीति नियम को मानी बेशर वर्णना मोते कहिब जे पुणी
ଯେତେ ପଚାରିଲ ଯାହା ଗୋଟି ଗୋଟି କରି ବେଶ କହି ଦେବା ତାହା ପ୍ରଥମ ବେଶରେ ଆମ୍ଭ ପୟରେ କଠାଉ ଦ୍ୱିତୀୟ ବେଶରେ ଆମ୍ଭେ ସିଂହା ଦେବ ଯାଉ ତୃତୀୟ ବେଶରେ ଆମ୍ଭ କଟିରେ କାଛେଟି ଆଗ ପଛ ଲମ୍ବି ଥାଏ ଧଣ୍ଡା ମାଳ ଗୋଟି ଚତୁର୍ଥ ବେଶରେ ଆମ୍ଭ ନୟନେ କଜଳ ପଞ୍ଚମ ବେଶରେ ଆମ୍ଭ ଗଳେ ଫୁଲ ମାଳ ବେଶରେ ଯେ ଆମ୍ଭ କପାଳେ ସିନ୍ଦୁର ସପ୍ତମ ବେଶରେ ବଂଶୀ ଧରି ଥାଉ କର ଅଷ୍ଟମ ବେଶରେ ଆମ୍ଭ କାନ୍ଧରେ ପଇତା ନବମ ବେଶରେ ଆମ୍ଭେ ଧରି ଥାଉ ଛତା ଦଶମ ବେଶରେ ଆମ୍ଭ ମଥାରେ ଗୋଚିନା ଏକାଦଶ ବେଶ ଗୋଟି ଅଟଇ ଫୁଲଣା ଦ୍ୱାଦଶ ବେଶେ ଲଉଡ଼ି ଧରି ଆମ୍ଭେ କର ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ବୋଇଲେ ହୋଇଲୁ ବାହାର ଶୁଣ ଶୁଣ ଗୋପାଳ ହେ ରତ୍ନ ଚୂଡ଼ାମଣି କଥା ଏକ ପଚାରୁଛି ଆଜ୍ଞା ବର ପୁଣି ପ୍ରଥମରେ କୁମ୍ଭ ଗୋଟି କାହୁଁ ଯେ ଅଇଲା ଭିଆଣ କରିଣ ଜଳ ଦେଲେ ପୁରାଇଲା କି ରୂପେ ତାହାକୁ ନେଇ କଲେ ଯେ ସୁଘନ ଗୁଡ଼ ଡାଲି ପୁଣ ତେଲ କେବଳ ମନ୍ତ୍ରିଣ କ୍ଷୀର ବନ୍ଦାଇଲେ ଭାଇ କେଉଁ ଜପ କରି କେଉଁ ମନ୍ତ୍ରରେ ବଇଁଶୀ ସିଂହା ଅଛ ଧରି ଗାଈକୁ ଦୋହନ କର କେଉଁ ମନ୍ତ୍ର ଜପି ଓଗାଳରୁ ବସା ଛାଡ଼ି କିସ ପୁଣି ଜପି କ୍ଷୀର ବନ୍ଦାଇଣ ଯାଅ କେଉଁ ଜପ କରି କେଉଁ ମନ୍ତ୍ରରେ ଭାଇ ତୁ ଛତା ବାଡ଼ି ଧରି ଗାଈକୁ ଯେ ଜଳ ଦିଅ କି ମନ୍ତ୍ର ଜପିଣ ଗାଈ ଗୋଷ୍ଠରେ ପୁରାଅ କିସ ଜପି ପୁଣ ଭଡ଼ା ଦେଲା ବେଳେ ଭାଇ କି ନାମ ସୁମରି କି ମନ୍ତ୍ର ଜପିଣ ପଶ ରାଜେ ସଜ କରି ଏହି ରୂପେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ କହିଲେ ଗଣପତି ମହାମଦନ ମୂରତି ଗଢ଼ି କୁମ୍ଭ ଗୋଟି ସଦାଶିବ ମନ୍ତ୍ର ଜପି ପୁରାଇଲୁ ଜଳ ବିଷ୍ଣୁ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ପୁଣି ରଖିଲୁ ଶ୍ରୀଫଳ ଗୋପାଳ ମନ୍ତ୍ରରେ ତାଙ୍କୁ କରି ନମସ୍କାର ସିଂହାସନ ବୁଲୁ ପୁଣି ପଡ଼ିଣ ଓଙ୍କାର ବସ୍ତ୍ର ମନ୍ତ୍ର ପଢ଼ିଣ ଯେ ଗୋଦହନ କରୁ ତାରକ ମନ୍ତ୍ରରେ ପୁଣି ଠେକି ବେକା ଧରୁ ସୁଦାମାକୁ ସୁମରିଣ ଗୋରୁ ଯେ ଫେରାଉ ଶିଶୁ ବେଦ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ଗୋଠରେ ପୁରାଉ ରାଧିକାର ମନ୍ତ୍ରେ ଆମ୍ଭେ ଦଧି ବିକି ଯାଇ ପସରା ଫେରିବା ମନ୍ତ୍ର ଦେବ ମହାମାଇ ଗୁହାଳରେ ଧଡ଼ା ଦେଉ ଅନନ୍ତ ସୁମରି ଧଡ଼ା ଫିଟାଇବା ମନ୍ତ୍ର ଅଟେ ପଞ୍ଚାକ୍ଷରୀ ନିରଞ୍ଜନ ମନ୍ତ୍ରେ ଗାଇ ବାନ୍ଧୁଛୁ ମନେଇ ଗୋରସ ଯେ ଭାର ମନ୍ତ୍ର ସ୍ମରି ଅନ୍ନ ପାଇଁ
ବୁଝିଲେ ସେହି ତାଙ୍କର ମନର। ଆଗ ହୋଇ ରାଜା ଯେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ କହିଲେ, ବ୍ରହ୍ମା ଜାଗକୁ ଅନେକ ଋଷି ଯେ ଅଇଲେ। କହୁ ଶୁଣ ଚାରି ମେଘ ଯୋଗାଇଲେ ଘୃତ, କିଛି ଦିନ ଯାଇ ସେ ହୋଇଲା ସମାପତ। କହୁ ପୁଣି କେତେ କଜେ ଦିନ ବହିଗଲା, ଜାଗ କୁଣ୍ଢେ ବେତ ବେନୁ ବୃକ୍ଷ ଉପୁଜିଲା। ପୂର୍ବ ଭାଗେ ବେନୁ ବୃକ୍ଷ ପଶ୍ଚିମରେ ବେତ, ଦିନୁ ଦିନ ବଢ଼ଇ ହୋଇଣ ପୁଲକିତ। ଏକ ଦିନେ ବେଦ ବର ସେ ବୃକ୍ଷ ଦେଖିଣ, ବିଶ୍ୱକର୍ମାକୁ ଡକାଇ ଦେଲେ ଆଜ୍ଞା ପୁଣ। ଗୌରବ କରି ସେହୁ ବେତକୁ ଯେ କାଟିଲେ, ପ୍ରଥମ ବେତ ଗୋଟିକୁ ଗୌରୀକୁ ଦେଲେ। ଦ୍ୱିତୀୟ ତୃତୀୟ ଜୟ ବିଜୟ ଯେ ନେଲେ, ବିଷ୍ଣୁର ଦୁଆରେ ଜଗୁଆଳ ସେ ହୋଇଲେ। ଚତୁର୍ଥ ଖଣ୍ଡକୁ ବିଶ୍ୱକର୍ମାକୁ ଯେ ଦେଲେ, ସଂସାରରେ ଖ୍ୟାତ ଏହା କରସି ବୋଇଲେ। ମାଣ ଗଉଣି ଆଦି ପେଡ଼ି ଯେ ଟୋକେଇ, ଏହା ନେଇ ସଂସାର ଯେ ବିଖ୍ୟାତ କରଇ। କହୁ ପୁଣି ବେନୁ ବୃକ୍ଷ ଚାରି ଭାଗ କଲେ, ତିନି ଭାଗକୁ ଯେ ଛାଡ଼ି ଧନୁ ବନାଇଲେ। ଶେଷ ଭାଗକୁ ମୋହନ ମୁରଲି ଗଢ଼ାଇ, ବିରଚନ ରାଜାକୁ ଯେ ସମର୍ପିଲେ ନେଇ। ଯେତେବେଳେ ବିରଚନେ ଦେଲେ ଭଗବାନ, ତେତେବେଳେ ବଂଶୀ ଦଶରନ୍ଧ୍ର ପରିମାଣ। ଯେତେବେଳେ ରାମ ନାମ କହି ଆଦି ମୂଳ, ଅଷ୍ଟମ ରନ୍ଧ୍ରରେ ବଂଶୀ ଗୋଟି କଲେ ଠୁଳ। ତ୍ରେତା ଯୁଗ ଅନ୍ତରେ ଦ୍ୱାପର ପର ବେଶ, ରଙ୍ଗା ଅବତାର ଯେ ହୋଇଲେ ହୃଷିକେଶ। ସେ ଅବତାରରେ ବଂଶୀ ସପ୍ତରନ୍ଧ୍ରେ ଜାତ, କଳି ଯୁଗେ ଚାରି ରନ୍ଧ୍ର ହୋଇଛି ବିଖ୍ୟାତ। ଦଶଟି ରନ୍ଧ୍ରର କଥା ଶୁଣ ଆରେ ଭାଇ, ସାବଧାନ ହୋଇ ବସ ଦେଉଅଛି କହି। ପ୍ରଥମ ରନ୍ଧ୍ରେ ବୋଇଲେ ବନ ପ୍ରମୋଦିତ, ଦ୍ୱିତୀୟରେ ବଜାଇଲେ ଗୋପୀ ଯେ ସ୍ଥକିତ। ତୃତୀୟ ସକଳ ଗୁଣ ହୁଏ ପୁଲକିତ, ଛାଡ଼େ ବର୍ଷା ଧେନୁ ବଜାଇଲେ ଯେ ଚତୁର୍ଥ। ପଞ୍ଚମ ରନ୍ଧ୍ରେ ବୋଇଲେ ବସୁଧା ଯେ ରହି, ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଦେଖିଣ ଚଳି ନ ପାରଇ। ଷଷ୍ଠରେ ବାଇଲେ ବହେ ଯମୁନା ଉଜାଣି, ସପ୍ତମ ରନ୍ଧ୍ରରେ ଯେ ପାଷାଣ ହୁଏ ପାଣି। ଅଷ୍ଟମ ରନ୍ଧ୍ରେ ବାଇଲେ ଯୋଗ ଧ୍ୟାନ ଭାଜେ, ନବମ ରନ୍ଧ୍ରରେ କୁଳବତୀ ଗର୍ବ ଗଞ୍ଜେ। ଦଶମ ରନ୍ଧ୍ରରେ ଯେବେ ବାଜଇ ମୁରଲି, ଶୁଣି କରି ଚତୁର୍ମାର୍ଥ ବେଦ ଯିବେ ଭୁଲି। ଦଶ ରନ୍ଧ୍ର କଥା ତୋତେ କହିଲି ରେ ଭାଇ, ହେଲା ନ ହେଲା ଦୋଷକୁ ନ ଧରିବୁ ତୁହି।
एबे सुन भाई माने मन कर्ण दे किपरि बंसी के दिला कहछे बुझाई जे काले पांडव जे विराट पुरी थिले सहदेवଙ୍କୁ श्री कृष्ण बंसी देइथिले जे दिन अभिमन्यु उत्तर विवाहिले अनेक যৌতুক मत्स्य राजा देइथिले 300 धेनु संगे वृषभ जे सत रखुआळ सतेक जे जतन सहित धेनु घेनी गोपाल बारुणवंत गले किछि दिन जाई तहि प्रवेश होइले पुतना अंशी से अटे अति दूर दंड क्षणके भ्रमी पारंती पृथ्वी नव खंड बंशी ध्वनि शुणी जे से स्थगित हुअंती तेणु नर सिंह सह देव देइछंती ସେହି ନର ସିଂହଙ୍କର ଗୋପବଂଶ ଆମ୍ଭେ ଠିକ ଠିକ କରି ଭାଇ କହିଦେଲୁ ଏବେ। वृद्ध गोपाल मानंकु मोर नमस्कार मुको मोड़ मति किछि ज्ञान नाही मोर पूर्वरे जे चरित्र कले को गोसाई ताहाको नीण आम्भे गाई बुलु थाई आम्भ गोपाल मानंक अटे बड़ पर्व गाइबा नाचिबा खाई बुलु थाउ सर्व मनरे पढ़िला मोर एही कथा गंठी फगुण मासरे दोल पूर्णमी एटी आम्भ गोपाल कुलर कि पाई उत्सव कि करिछि काहा लागी बुझाई कहिब अबीर पिचकारी जे अटे रंग पानी इहा कि सकी कारणे थिकी आनी ए रंग माटी पानी को केहु भी आइला आम्भ मानंकु एहाकु केहि देइथिला ए चरित शुणी तुम्भ मुखु आम्भे माने अवश्य ज्ञान उदय हेबो आम्भ मने ଯେବେ ପଚାରିଲ ମୋତେ ଏ ଦୋଳ ଚରିତ ଠିକେ ଠିକେ ଯାହା ଜାଣେ କରିବି ଉକତ ତ୍ରେତା ଯୁଗେ ରାମ ରାବଣ କୁଶର ମାରି ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ବାଜି ଦୈତ୍ୟ ପଡ଼ିଲା କି ଘାରି ତାଙ୍କଠାରୁ ରାମ ରାଜନୀତିକୁ ଶିଖିଲେ ସନ୍ତୋଷ ହୋଇ ତାହାଙ୍କୁ ବର ଯେ ଯାଚିଲେ ରାବଣ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯେତେ ଦେବ ବର ଯୁଦ୍ଧ ଭୂମି ଯେ କର୍ଦ୍ଦମ ରାକ୍ଷସରୁ ଧୀର ସପ୍ତତାଳ ଗଭୀରରେ ହୋଇଣ ସାଗର ବହୁଛି ଏହାର ତୁମ୍ଭେ ପ୍ରତିକାର କର ଶ୍ରୀରାମ ବୋଇଲେ ମହି ବୀର ଶୂନ୍ୟ କରି ଆବର କରିଲୁ ଏବେ ତୁମ୍ଭ ଲଙ୍କା ପୁରୀ ଏ ରଙ୍ଗ ମାଟିରୁ ଧୀର ରହିଥାଉ ଏବେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ ଅବତାର ହେବେ ଏ ରକ୍ତ କର୍ଦ୍ଦମ ମାଟି ଶୁଷ୍କ ଚୂର୍ଣ୍ଣ କରି ଏ ରୁଧିର ପାଣି ଫଗୁ ଖେଳିବେ ଶ୍ରୀହରି
किंपाई मयूर पुछरे सदगुरु से भी थिले कहिब सभारे शुण शुण आहे दासे देई मन कर्ण चंद्रिका मध्यरे किंपा अछि चारि वर्ण से चंद्रिका को श्रीकृष्ण मस्तके किंपाई खोसी छंती आह्लादरे कही देव भाई हीरा नीला मोती अष्ट रत्न त्याग करी पुछ छार किंपा प्रभु सिरे छंती धरी मुरासुर शुणी कोप होई मेरुओ पाड़ी बाकू से बेगे गला धाई ताहा जानी देवगण भय करी मने पशु पक्षी रूप तहु धइले गोपने मरुत होइले मृग काक हेला जम दक्ष होइले कुबेर हंस जे वरुण समस्त दुई नेत्र नेले पशु पक्षी सहस्र लोचन तहु उपाय न देखी मयूर रूप को बेगे धरी सचिनाथ पुछरे रखिले नहीं सहस्र जे नेत्र एही परि नाना रूप सकले धरिण मुरासुर न जानू होइले अंतर्धान जेहु जेहु रूप हेले देई तांकु बर जुग गलारु धइले निज कळे बर अनेक प्रकारे अछि मयूर जन्म समस्त ठारू एहु अटई उत्तम तुम्भ वंशे रमण नोहिब रमण कले तक्षणी मूर्धना फाटिब साप शुणी बेनी पक्षी मने भय पाई रघुनाथ श्रीचरणे होइले बिनई आज ठारू आंभर जे वंशलोप हेब रमण नोहिले काहू शावक जन्मिब अपराध क्षमिबारु करुणा गोसाई सापकु प्रतिकार हे दियथ बताई।
चारि वेद चारि वर्ण जान आबर छई 10 अवतार वर्ण ता मध्यरे श्री राधिका नाम लेखा अछि प्रेम जोगे मस्तके खोसंती नंद बसची मयूझली चरित पचारिलु जे जाहा गुरु सेवा कले सिना जानी बटी ताहा श्री गुरु को श्री चरणे सेवा फले भाई अच्युत बोइले सर्वदेलीटी बुझाई श्री कृष्ण मुरली धरी करे प्रवेश होइले जाई जमुनार तीरे जमुना नदी कालिंदी कूले बुली बुली कदम्ब मूलकू तहु बेगे गले चाली शांत होई बसी चंती से मुरली धर धीरे धीरे बहु अछि मलय समीर नाना पुष्प सुबासरे पूरी अछि वन निद्रासी घारी लाजे ताहांक नयन सिमस्तानी बंसी रखी सोइले श्री हरि ए समय राधिका को घिनी सहचरी कुंभ घिनी जमुना को जाउथिले कदम्ब मूलरे राई कृष्ण को देखिले निद्रा रे अज्ञान होई चंते ब्रह्म ज्योति मुरली देखिन सर्वे विचार करंती ए बाउंस जोगु आम्भ मानकर घर महत को नियो अछि नंद कुमार केउ परी बंशी जाई आण चोरी करी आजि ठारू कृष्णर गारी माजी बसरी एमंत बिचारी बेगे धीरे धीरे जाई सीमस्तानु बंशी गोटी आनिले खसाई राधा करे धरी रोसे अति बेगे जाई जमुना प्रखर स्रोते फिंगिले अनाई फिंगिबा समय हस्तु मुद्रिका खसिन जलरे पड़ते मीन करिला भक्षण मुद्रिका चिंतारे राधा होइले कातर ज्ञान हराइण पड़ी गले भूमि पर एहा देखि सखी गण ताटका होइले कि बुद्धि करिबा बोली भाबी न पारिले मुरली जे जमुना रे भासी जाउथिला एही समय रे ओइरा बत जे ओइला जल सहित मुरली करिला भक्षण तृषा शांति करी गला से स्वर्ग भुवन एने कृष्ण निद्रा तेजी बंशी न देखिले एने तेने बहु क्षण अन्वेषण कले समस्ते बोइले आंबे देखी नाहु केही शुणी ज्ञान हराइण पड़िले कमही मुद्रिका हराई राधा मूर्छिता होइची मूर्छित मुरली धर हराई बंशी एही रूपे राधा कृष्ण दुहे मोह हेले कि परिबे निज न जे चेतना पाइले
जणाई न दिय हे सरित पति शुणी बरुण डकाई मत्स्यंक नृपति राधांकर मुदित हूँ बेगे खोजी आण नहिले सकल जीव समन सदन तही मधु एक मत्स्य कहिला भୟରେ आहार बोली न खेपी अछि मु गर्भरे तक्षणे उद्गार करी मुद्रिका तू देला ताघेनी देवर्षि इंद्रपुरे गले भला। बोइले जमुना हृदे जाइथिलु तुही जल संगी श्रीकृष्ण मुरली भखिलु बेगे उद्गार करी न दिय हे कहिलु आज्ञा पाई ऐरावत बेगे उद्गारिले अमृत रे धोई इंद्र नारदंकु देले मिलिला राधा मुदी कृष्ण को बंशी सरिला ओ गाल राधा कृष्ण नाम घोषी।